हे जगदाता, नमो विधाता। हे जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो हो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे मंगल नाम तारो। हे जगदाता, नमो विधाता। हे जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे मंगल नाम तारो। त्रिभुवनेमा जपो नामरेनी। ओरांगारेमा जपो धर्मोनी। सोहम रूप तारो प्रभु, सोहम रूप तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे मंगल नाम तारो। अनुरेमा तने तनेमा, चराचरेमा, रोमा रोमेमा। ढोल वाजत तारो प्रभु, ढोल वाजत तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे मंगल नाम तारो। भजन मंगलमय मनी पुकारो। कर प्रभु कर भलो हमारो। भजन करूं छूं तारो प्रभु, भजन करूं छूं तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे मंगल नाम तारो। हे जगदाता, नमो विधाता। हे जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे मंगल नाम तारो। तो सर्वप्रथम 16 शास्त्र, 18 पुराण, चार वेद। जय जगदाता, नमो विधाता, मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। त्रिभुवनेम जपो नावडेनी की खरोखर भगवान परमात्मा ये विश्वेर भरण पोषण कर मेलमेलो छ, जेन जसो चावो तसो पुरा मेलमेलो छ। परंतु आपण मनख्या छा, तो मनख्यान सुरुवातीन केतनो से वात कळछ। तो मनख्यारो जन्म बार बार छे छा। 1,84,000 योनी भोगतानी आपण मनख्या जीवनेर साथे नाय छा। तो जीवनेर माई भगवान परमात्मारो भजन जर न व्हो तो ये जीवनेर काई खरो छे छा। तो खरोखर साधु संत वाट वताड मेलमेले छ की खरोखर शॉर्टकट एम के छ, वन एक ठिकाणी केवेल मेले छ। संत संगतेन करल रे प्रीत। मना हरि भजनेमा। साधु संगतेन करल रे प्रीत। मना हरि भजनेमा। साधु संगतेन करल रे प्रीत। मना हरि भजनेमा। संत संगतेन करल रे प्रीत। मना हरि भजनेमा। साधु संगतेन करल रे प्रीत। मना हरि भजनेमा। संत संगतेन नाथ घर उधरे, संत संगतेन नाथ घर उधरे, संत संगतेन नाथ घर उधरे। जन्मो जन्मेरो अंधारो निटो झरे, जन्मो जन्मेरो अंधारो निटो झरे, जन्मो जन्मेरो अंधारो निटो झरे। प्रीत, प्रीत यानी लगन लगाल, जीवाळो लगाल की भगवान परमात्मा हरि भजनेम। तो संत संगतेम करल रे प्रीत मानवा हरि भजनेम। पछ संत संगतेम लाभ घणो छ, जन्मो जन्मेरो अंधारो मिटो छ, साधु संत केगे छ रे रीत। की साधु संत खरोखर रीत बतान जावे मेले छ की संत संगत में लाभ घनेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। की जन्मो जन्मेरो अंधेरा मिट जाव छ, वो साधु संगते माई से वात पुन्हा पुन्हा मळ छ। परंतु संत संगती दुर्लभ छ। वाह। संत कसे ठिकाणी तात मिले पुनी मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वंछित पाई, लोक मिले परलोक मिले सुरलोक मिले वैकुंठ जाई। हो, सुंदर साज समाज मिले, पर संत समागम दुर्लभ भाई। की खरोखर संत समागम ही दुर्लभ छ। सारी वात मळ जाय, लोक मळ जाय, परलोक मळ जाय, सुरलोक मळ जाय, वैकुंठेन चल जाय, राजा बण जाया, हो, ये देशेर चौधरी बण जाया, सारी आवळ गोवळ मित्र परिवार से मळ जाय, परंतु जीवने माई जर भगवानेरो भजन नहीं हो, तो संत संगत जर नहीं हो, तो वो जीवन बेकार छ, बेकार। करता संत संगत में लाभ घनेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। वो नव माता पिता नर पुत्र बनावे, माता पिता नर पुत्र बनावे, माता पिता नर पुत्र बनावे। खरोखर माता पिता नार पुत्र बांधव रे, झूठो पसारो सारी हात रे जाव रे, थोडा धनेर सारीच मीत। ई जे आपणो जीवाळो छ की मार पत्नी, मार बाल बच्चा, मारो कुटुंब, मार घरदार, मार संपत्ति, ई थोडा धनेर थोडा धन। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। की सारी हातच रे आवच बाबा, एक दन काळेर फासो पडेवाळो छ। आओ, हमारे महाराज नेहमी कछ, तेरे जितने भी है साथी सब वक्त का कलम देंगे, छिन कर तेरी झोली दो ही गज कफन देंगे। बस ओतराज आपणे पदरेम पडेवाळो छ, सोबतेन काही कोनी ले जायेवाळ। आओ, कितने भी रख लो हीरे मोती, कफन में जेब नहीं होती। आओ, मरे वे मनक्यार एखादी खिसो शिरा ताळियों में बंडलेर बंडल भी लाखे व्या, तो सोबतेन काही जायेवाळ छेई। करता एक भगवान सखा छ तारो रे, वो, हाओ, वोरे बिना तारेवाळो कुण छ तारो रे, पछ मळो जीवन स्वर संगीत। ई जीवन जसो स्वर संगीत रछ, हार्मोनियम रछ, तब हाव पेटी पेटी, काळे खटका आणि धोळे खटका, हमारे महाराज नेहमी कछ, म सांभळू करू छु की तम निरा धोळे जर खटका दाबे, तो स्वर निकळे आज काय पेटीरो? कोनी निकळे। काळे बरोबर धोळे, धोळे बरोबर काळे, वो टाइम तमारा संगीत निकळे। असो जीवन छ, जीवने माई सुख दुःख चालू रेवाळ छ, आणि सुख दुःखे माईती आपणे ना परली पार जायरो, ऊच खरो एक, हाव, आपणे जीवनेरो महत्व छ। करता एक भगवान सखा तारो, पण जीवने माई वो भगवान व्यतिरिक्त दुसरो कोई छेई। कारण मतलबे सारू सारी लागे आपणे, मतलबे सारू सारी लागे आपणे, मतलबे सारू सारी लागे आपणे। आयो जलमे माई करे ना जगावे, आयो जलमे माई करे ना जगावे, आयो जलमे माई करे ना जगावे। सारी लाग आपणो रे, आयो जन्मेन एक लेन जाणो रे, दास अनिल गावरो गीत। सारी मतलबेरो पसार छ बाबा, सोबतेन काई आयवाळ कोनी, बस आपणो आपणो करताणी आपणो जीवन निरा व्यर्थ गमारे छा। बस आयो जन्मेन एक लेन जाणो रे, दास अनिल गावरो गीत। सारी मतलबी दुनिया छ, झूठी जगत की रीति रे हंसा, कोई नहीं तेरा साथी। हाव, एखादी वावडी छ, सुक ठण ठण छ, ओम एक थेंब सुद्धा पाणी छेई छा। हाव, पण वो तो बाई बापडी वो तो झुंडे झुंडरी है काई, रेवाळ छेई छा। जे वावडीम पाणी छ, वोतच बाई बापडी जायवाळी छ। पण आपणो मतलब कत छ, जत पाणी छ, वोत जाय बाई बापडी। आणि वोत समजा वोत पाणी, एक थेंब पाणी छेई छा, वोत बाई बापडी जायवाळी छ काई, कोनी जायवाळी। करताणी सारी झूठो पसारो छ, हाव, काई खरो छेई छा। करताणी ई काळ, देखो, शेपट पण पडो वेरो छ। जगा काळ काय आम्ही माथा दिला पाय। हाव। वरे एक ठिकाण केच, ब्रह्म रुद्र इंद्र खागो, खागो दैत्य हजारी, बडे बडे धरतीर राजा, खान किदो तरकारी। वा। नाम हरी भजन संसारे। नाम प्रभु भजन संसारे। ब्रह्म रुद्र इंद्र खागो, खागो दैत्य हजारी। वा। बडे बडे धरतीर राजा, खान करा तरकारी। वा रे भाई। अतरा बलवान छ देखो। ब्रह्म खागो, इंद्र खागो, हाव, बडे बडे दैत्य हजारी खागो, बडे बडे धरतीर राजा खाताणी आजी तरकारी कररो छ। के पर? ई जे जीव छ वो पर। वा। ओरे करता, ओ काळेर फाशे माईती जर बचे रेणो तो, नाम प्रभु भजन संसारे, नाम हरि भजन संसारे। चांद सितारे सूरज नदिया सागर पर्वत भारी। वा। वोरे मुखेम सारी पिसाव जाणू छ बारी बारी। बोल बोला। छोडन जाणो तो ई दुनिया सारी। छोडन जाणो तो दुनिया सारी। जलचर नभचर वनचर भूचर कमी ज्यादा तनधारी। सारी जीव ओरे मुखेम फररे छ दिन चारी। वा, वा, वा। नाम हरिरो भजन संसारे, नाम प्रभु भजन संसारे। देखो, चांद सितारे सूरज नदिया सागर पर्वत भारी। ओरे मुखेम सारी पिसाव जाणू छ बारी बारी। पछ छोडन जाणू तोन ई दुनिया सारी। सारी दुनिया तोन आता छोडन जाय छ। पछ जलचर नभचर वनचर भूचर कमी ज्यादा तनधारी। सारी जीव ओरे मुखेम फररे छ दिन चारी। बस चार दनेर पामण छ। हाव, पछ ये चारी खाणी मा ये जीव। हाव, चार दने सारू फररे छ। कारण जपो भज नाम हरिरो काल पाश भय हारी। वा। ब्रह्मानंद शरणे म आयो करू भवजल पारी। वा। अनिल केरो करणो रे तयारी। अनिल केरो करणो तयारी। जपो भज नाम हरिरो काल पाश भय हारी। जो भगवान परमात्मारो सदोनीत नाम भजे, भगवान ओन काल पाशे माईती सुद्धा, हाव, बचा नाकस। पछ केर बचाय? भक्त प्रल्हादेन पगे पगे मोट वेती भक्त प्रल्हादेरे। वा। हाव, ओन तेलेर कढाईम झोक दिने, डुंगरे परती लोटे, हातीर पगे हेट किदे, लोटे ओन, हाती विनम्र करेन लागो। पछ भगवान काल पाशे माईती बचावच देखो। पछ जपो भज नाम हरिरो काल पाश भय हारी, ब्रह्मानंद शरणे म तारे करणो भवजल पारी, अनिल केरो करलो आब तयारी। की खरोखर, ओरे करता मनख्या जीवनेर साथे नाय था, तो भगवान परमात्मा नामेरो तयारी करला। करता एक भजन बोलू छु आणि कार्यक्रम बंद करू छु, महाराज कार्यक्रम करे। कारण संसार नश्वर झूठो पराणी रा। संसार नश्वर झूठो रा। संसार नश्वर झूठो पराणी रे, संसार नश्वर। संसार नश्वर झुटो पराणी रे, संसार नश्वर झुटो। पछ राजा महाराजा रंक श्रीमंत, महल खजानो छोड धाटो पराणी रे। कवडाई देशेरो चौधरी वेणो, कवडाई मोठे बंगलावाळो वेणो, महलेवाळो वेणो, पण एक दन वोन काळेर चपाटीती जाणोच। पछ माथे पर नंगारा, काळ वजारो ढोल। शेरे माथे पर नंगारा वजारोच काळ। पछ एक दन, हा, ऊ शेर पुठो फोडताणी ले जाणोच, काळ अतरा बलधारी छ। हाव। पछ अंतकाळी कोई साथ जायनी। तो अंतकाळी कोई साथ आयेनी। शेवटेन एकलोच धाटो पराणी रे, संसार नश्वर झुटो, करताणी पूछो आणि लाभ भजो हरिन। हाव, ऊ संकटेम आव धाटो धाटो पराणी रे, संसार नश्वर झुटो। कि आपण संकटेम भगवान परमात्मा धाटो धाटो आवच, पण भगवान परमात्मा सोबत कनेक्शन छ, हमारे महाराज कच। हाव। द्रौपदारो कनेक्शन वेतो, करताणी ऊपर महान संकट पड़ो। जना वोरे करता भगवान परमात्मा गरुड़ेन लार छोड़ देनो ने, हाव, गरुड़ झपा देन लगो, आणि वो बहिनार लाज बचाय करता भगवान परमात्मा, हाव, आयो। करताणी मार कार्यक्रम आतच बंद करू छु। एक भजन बोलताणी की खरोखर की असो भगवान परमात्मा दीनदयाळु अंतर्यामी छ, करताणी एक ठिकाणी गुरुजी केमेल मेले छ। गोविंद मारो प्यारो, वनमाळी वनेरो, विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर नाचरो। विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर नाचरो। गोविंद मारो प्यारो, वनमाळी वनेरो, विठ्ठल विठ्ठल। विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर नाचरो। विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर नाचरो। ए गोविंद मारो प्यारो, वनमाळी वनेरो, विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर नाचरो। विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर खरोखर गोविंद मारो प्यारो, वनमाळी वनेरो, हा, विठ्ठल विठ्ठल कोमल बोल मयूर नाचरो। की अशा प्रकारती धन्य रे भगवान बगियारो भगवान, हाव, जंगलेम मंगल कीधो सद्गुरु दाता वेन। की असो भगवान परमात्मा दीनदयाळु अंतर्यामी, हाव, वरो वर्णन करतो आहे नी। कारण ए आंबा आमरस वेतो, काका उदास वेतो, घुबड आखी विसर केरो नसीब मारो फूटो। ए, वाघमारो ललकारो, जय बोलो सिंहेरो। कागा उदास बेठो, घुबड आखी मिचन केरो, नसीब मारो फुटो। पछ वाघ मारो ललकारो, जय बोलो सिंहेरो, विठ्ठल विठ्ठल को बल बोलो, मयूर नाचरो। अशा प्रकारती खरोखर गुरुदेव शक्ती प्रल्हाद गुरुजी न भूतो न भविष्य वसो मनख्या विये, वसो संगीतकार आणि वसो कविकार विये करतानी, वर विचार करतानी, वर शब्द रचणार महाराज विचारच करतानी। आगो की खरोखर वन केदी ने। अरे वायु वजाडो ढोल, साऱ्या।